खबर नहीं कैसा राजी रही थो, बेअंत आई तुझो अंत न पाया, वस न हले मां बेवस आया। संपूर्ण समर्पण, रियाज़ ऐं कला खे भक्ति समझण खां सवाइ को बि कलाकार सफल नथो थिए। जॾहिं को कलाकार पंहिंजे कला खे सम्झे थो ऐं ज़िंदगीअ जे लाइन चाढ़ियुनि ॾिसण खां पोइ बि इन जो साथ नथो छॾे, इहो कलाकार इन बाहि में तपी तॾहिं सोन बणिजे थो ऐं पोइ पंहिंजी इन कला ज़रिए सॼे विश्व में चमके थो। जॾहिं को शख़्स पंहिंजे गुरुअ जे आज्ञा खे पंहिंजो कर्तव्य सम्झे थो ऐं इन जे रज़ा ते राज़ी रहे थो त इन मथां बि संदसि जे गुरुअ जी अपार कृपा रहे थी ऐं पोइ इहो इंसान बि सूफ़ी रंग में रंगिजे थो ऐं सूफ़ी कवि मास्टर रांझन सॾाए थो। अखोपलो ही रांझन जो आसवाल, अछोत पायो अखोपलो ही रांझन जो आसवाल, बारे पुॼाईंदो हथ अघाईंदो मेरे न लाईंदो झूलेलाल, झूलेलाल मुंहिंजो तेरो लाल, झूलेलाल मुंहिंजो तेरो लाल, बारे पुॼाईंदो हथ अघाईंदो जय झूलेलाल दोस्तों। मास्टर रांझन सिंधु भवन तरफ़ां मां ज्योति प्रकाश वलेचा तव्हां सभिनी सुहिणनि सिंधियुनि जो अॼु जे हिन प्रोग्राम में हार्दिक अभिनंदन थी करियां। दोस्तों, वरसी हिननि जी मनाई बि वेंदी आहे जे पंहिंजे पोयां परसो छॾे वञे। असांजा बाबा बि सभिनी सिंधियुनि लाइ पंहिंजे गीतनि जो अनमोल वरसो छॾियो आहे जे अॼु बि असीं सिंधी वॾे प्यार सां ऐं चाह सां ॿुधंदा आहियूं। मास्टर रांझन साहिब यानी मुंहिंजा वॾा पप्पा
यानी वॾा सहुरा साहिब आहिनि। मूं हुननि खे कॾहिं ॾिठो त न हो, पर हुननि जा कलाम घणा ई ॿुधा आहिनि। असांजा पप्पा श्री मोहनदास वलेचा जी इन जी यादि में मेला माला खड़ा लॻाईंदा रहंदा आहिनि, जंहिंमें शरीक थी फ़ख्रु महसूस थींदो आहे। दोस्तों, मां अॼु बि फ़ख्रु थी महसूस कयां कि अॼु जो इहो ख़ासि मौक़ो मिलियो आहे वर्सीअ जो तव्हां सभिनी सां गॾु रूबरू थियण जो। त अचो त ॿुधूं पंहिंजे पप्पा श्री मोहनदास वलेचा जी खे उन्हनि जी कुझु यादूं मास्टर रांजन साहिब सां। असांखे नंढे उहिदे जूं यादगिरियूं कीअं थियूं अचनि यादि ख़बर नथी पए। असांजा डैडी चवंदा हुया, पुट मोहन, हे साईं जन जी आसीस थी जो तो इहो कयो आहे। ऐं असांखे डैडीअ खे ॻाइण वॼाइण जो शौक़ु हूंदो हुयो त पेटीअ ते माचीस में तीलीअ जेको बाक्स हूंदो आहे उहो कढी करे आङुर विझी करे अंदरि उन्हनि जो ताल ठाहींदा हुया ऐं शौक़ु हूंदो हुयो, जुनून हूंदो हुयो ॻाइण वॼाइण जो, ॾाढो पाण खे शौक़ु हूंदो हुयो। जिते वेहंदा हुया पेन इहो कढी करे वेहंदा हुया ऐं ॻाईंदा हुया ऐं तर्ज ठाहींदा हुया, जेका तर्ज हू हुते हुते पेटीअ ते वॼाए करे ऐं उन में गानो बि ठाहे छॾींदा हुया। ताल ते सभु कुझु मज़ो ईंदो हुयो ऐं असांखे चवंदा हुया, मोहन पुट ॿुधी ताल थी साईं जन जी, अॼु हेॾे वियोसि होॾे वियोसि, ताल ठाहे करे भॼन ठाहियो आहे। ॾाढो शौक़ु हूंदो हो ॻाइण वॼाइण जो, त उन में ठाहींदा। त इन विच में अॼु खां घटि में घटि 45-47 साल थी विया त मां कार वरिती। त मोहन कार त हाणे वरिती थी, मूंखे चकर बि खाराया ऐं घुमाए बि आहे। त मां चयोमांनि हलो सुभाणे महाबलेश्वर था हलूं। त सभु गॾिजी वियासीं, घर जा भाती ऐं पंहिंजी भेण खे बि इंदिरा खे वठी वियासीं ऐं उते वरी वञी करे मौज मारीसीं। उते वॾो हाल वरितोसीं, सभु उते ई वियासीं। त इहे असांखे आहिनि उन्हनि जी यादगिरी। अलाए काथन जी अलाह महर कंदो भॼन यादि हलंदा उहे हलंदा ईंदा। जय झूलेलाल। वीना श्रृंगी। दीदी वीना श्रृंगी हिकु बुर्क साहित्यकार आहिनि। हिननि जा घणा ई पुस्तक रिलीज़ थी चुकिया आहिनि, जेके हिंद ऐं सिंध में बेहद ई पसंदि कया विया आहिनि। दीदी वीना चङा ई साल ऑल इंडिया रेडियो दिल्लीअ में कमु करे सुहिणा इंटरव्यू वरिता। उनमें चाहे वो भगवंती नावाणी हुजनि या वरी आबिदा परवीन या बेनर्जी भुट्टो। हिननि इंटरनेशनल सेमिनारनि में बि शिरकत कई आहे ऐं घणा ई साहित्य अवार्ड बि मणिया आहिनि। वीना दीदी जो हिकिड़ो यूट्यूब चैनल नौ न्यापो घणो ई मशहूर आहे, जंहिंमें दीदी घणा ई संतनि जो, कलाकारनि जो, लाॻीदारनि जो ऐं साहित्यकारनि जी नंढी डॉक्यूमेंट्री ठाहे उन्हनि खे असां सभिनी सां रूबरू कराईंदा आहिनि। त अचो त ॿुधूं दीदी वीना खे मास्टर रांजन साहिब जे बारे में। जय झूलेलाल। मास्टर रांझन सिंधु भवन तरफ़ां मास्टर रांझन जी अॼु वरसी मल्हाई पई वञे। मां पाण खे ख़ुशकिस्मत भायां थी जो अॼु हिन मौक़े ते कवि रांझन खे पंहिंजी ख़िराज अक़ीदत पेश करे रही आहियां। ऐं संदसि कुटुंब जेको आहे सिंधी ॿोलीअ जी सेवा करे रहियो आहे, उन्हनि खे सलाम आहे त उहे सिंधियत ऐं सिंधी ॿोली ऐं कवि रांझन जे विरसे खे अॻिते वधाईंदा पिया अचनि। शाइरी जेका आहे उन जी उॾाम आकाश जी बुलंदियुनि खे छुहंदी आहे। कवि रांझन जी शाइरी बि दुनिया जे कुंड कुर्छ में पहुतल आहे ऐं नंढे चाहे वॾे खे
सभिनी जी ज़बान ते जेके ख़ासि करे ॻाईंदड़ फ़नकार आहिनि, रांझण जो को न को कलाम उन्हनि जे ज़बान ते आहे। कवि रांझण खे खिराजे अक़ीदत पेश कयां थी। उन जा कुझु शेर अव्हां जी ख़िदमत में पेश कंदे मां पंहिंजी भेटा पेश कंदसि। कवि रांझण शाइरी जे हर सिंफ खे मालामाल कयो, पोइ चाहे कवाली हुजे, गीत हुजनि, कलाम हुजनि या भॼन हुजनि, काफ़ी हुजे, हर हिकु सिंफ खे ऐं उन्हनि जेको समाज में ॾिठो उन दौर जे ऐं उनखे पंहिंजे कलम ज़रिए, पंहिंजे अंदर जे फ़नकार ज़रिए उन्हनि इज़ारियो आहे। ऐं उहा शाइरी अॼु बि जेका आहे सा असांखे ईअं थी लॻे त इहा असां सां वाबस्ता आहे। उन्हनि ग़ज़ल बि लिखिया ऐं पाण ॻाईंदा बि हुआ ऐं वॾी ख़ूबी इहा हुई जो रियाज़ कंदा हुआ। मास्टर रांझण खे राग रागड़ियुनि जी तमामु घणी ॼाण हुई ऐं उहे जेके पंहिंजी शाइरी कलमबंद कंदा हुआ से कंहिं न कंहिं राग ऐं रागड़ी ते आधारित हूंदी हुई। ग़ज़ल जी हिकु सिट पेश कंदसि रांझण जी। तोसां नज़र मिलाए दुनिया छॾियमि भुलाए, तोसां नज़र मिलाए दुनिया छॾियमि भुलाए, ॾेई सूर सख्तियूं भल तूं, ॾे सूर सख्तियूं भल तूं, सभु सिर ते सहसाईंदुसि। ग़ज़ल जी जेका सिंफ आहे तमामु थोरा ग़ज़ल गु सुठा ॻाईंदड़ आहिनि। पद्मश्री शांति हीरानंद हुई जंहिंखे क्लासिकल बेस हो ऐं अॼु जे दौर जा ग़ज़ल गु शाइर जेके आहिनि महेश चंद्र जी, घनश्याम वासवाणी, इन्हनि खे राग रागड़ियुनि जी ॼाण आहे ऐं उन्हनि पंहिंजे आवाज़ में जेको आहे सो इन सिंफ खे पे मालामाल कयो आहे। कवि रांझण कवाली ते बि जेको आहे कलम आज़माई कई, उन सिंफ ते बि, काफ़ी ते बि ऐं कवाली जेका आहे राग तुलन ते आधारित। उन में चवनि था दुख सुख जी आहे पाण में यारी, दुख सुख जी आहे पाण में यारी, कॾहिं शहनशाह त कॾहिं भिखारी। या इन खां अलावा हिकु ॿिए हंधि फरमाइनि था माल खज़ानो जी जीत आहे, माल खज़ानो ऐं माणियूं हिकु ॾींहुं तोखे छॾिणो आहे, हथ सां तूं कर करम धरम जे आईंदो तोखे अॾिणो आहे। त हीउ इंसान जे लाइ हिकिड़ो चिताव आहे त हीउ संसार फ़ानी आहे, तोखे हितां हलणो आहे, पंहिंजी हयातीअ दौरान ई तूं कर। ऐं चवंदा आहिनि अखि ॿुॾण खां पोइ सिजु उभरे या न बुरे। असांखे पंहिंजे जीवन में इहो संघर्ष करणो आहे ऐं सभ सां निभाइणो बि आहे। विलियम वर्ड्सवर्थ शाइर चयो आहे पोइट्री इज़ द फर्स्ट एंड द लास्ट ऑफ ऑल द नॉलेज, पोइट्री इज़ द फर्स्ट एंड द लास्ट ऑफ ऑल द नॉलेज, इट इज़ एज इमॉर्टल, इट इज़ एज इमॉर्टल एज द हार्ट। शाइरी उहा शइ आहे जेका जटादार आहे। कवि रांझण बि उहा शाइरी कई जेका जटादार आहे। संदसि अंदर जो फनकार उजागर हो ऐं पंहिंजे फन ज़रिए जेको आहे उनखे कलमबंद कयो। त अॼु वरसी जे मौक़े ते मां पंहिंजे श्रद्धा जा गुल पेश करे रही आहियां ऐं पंहिंजी खिराजे अक़ीदत कवि रांझण खे पेश करे रही आहियां। पंहिंजे अक़ीदत जो इज़हार कंदे मां इहो बि चवंदसि त वलेछा परिवार खे ऐं जेके सिंधू भवन सां जुड़ियल आहिनि रांझण जो सॼो कुटुंब, उन्हनि खे 100 सलाम। संदसि पोटी संगीता सुखवाणी जेका आहे उहा जेके सेवा कार्य ऐं ॿोली जे सिलसिले में जेके कार्य करे रही आहे, नई टहीअ खे अॻिते आणे रही आहे, त सचपच मां उनखे सलाम कयां थी। ऐं उहा कवि रांझण जी जेका आहे विरसे जी वारसी करे रही आहे ऐं इहा सभ खां वॾी खिराजे अक़ीदत जेका आहे सा रांझण लाइ थींदी।
त हींअर मां अव्हां खां इजाज़त वठी रही आहियां ऐं पंहिंजा श्रद्धा जा गुल पेश कंदे इहो ई चवंदसि कवि रांझन अजर आहे, अमर आहे, पंहिंजे लिखणियुनि ज़रिए, पंहिंजी शाइरी ज़रिए। सूफ़ी कवि मास्टर रांझन मुंहिंजा बाबा। मां ॾाढी नंढी हूंदी हुअसि जॾहिं बाबा खे ॻाईंदो ॾिठो हुयो। मूंखे अॼु बि यादि आहे बाबा चवंदा हुआ, पुट दुकान ते अच, जाम रांदीका ॾींदोसीं। कॾहिं कॾहिं असांजा पिता श्री मोहनदास वलेचा असां सभिनी ॿारनि खे बाबा जी दुकान ते वठी वेंदा हुआ ऐं बाबा जाम सामान ॾींदा हुआ। इहे नंढड़ियूं मिठड़ियूं यादियूं अॼु बि असांजे मन में आहिनि, असां सां गॾु आहिनि। पर बाबा जल्दी विछड़जी विया। मुंहिंजा पिता सालनि खां बाबा जी वरसी मल्हाईंदा आया आहिनि। मां बि वेंदी आहियां। असां सणनि सिंधियुनि जे लाइ इहो हिकु ॾाढो ख़ुशीअ जो मिसाल आहे कि श्री मोहनदास वलेचा मास्टर रांझन सिंधु भवन ठाहे सिंधियत जे लाइ ॾाढो मिसाल पेश कयो आहे। चल हर घर में अहिड़ा ॿार हुजनि ऐं जिते बि बाबा हुजनि ख़ुशि हुजनि। मुंहिंजी बेड़ी अथई विच सीर ते, मुंहिंजी बेड़ी अथई विच सीर ते, पलव पायां थी मां जिंद पीर ते, बासियूं बासियां थी मां जिंद पीर ते। ओ मुंहिंजी बेड़ी अथई विच सीर ते, मुंहिंजी बेड़ी अथई विच सीर ते, पलव पायां थी मां जिंद पीर ते, बासियूं बासियां थी मां जिंद पीर ते। ज्योतिन वारा लाल उडेरा के ही कन था तो दर फेरा, ज्योतिन वारा लाल उडेरा के ही कन था तो दर फेरा, तुंहिंजी महर अमीर फकीर ते, तुंहिंजी महर अमीर फकीर ते, पलव पायां थी मां जिंद पीर ते, बासियूं बासियां थी मां जिंद पीर ते। ओ मुंहिंजी बेड़ी अथई विच सीर ते, मुंहिंजी बेड़ी अथई विच सीर ते, पलव पायां थी मां जिंद पीर ते, बासियूं बासियां थी मां जिंद पीर ते। आही मेहरबान साईं मिलियो बस आहे, आही मेहरबान साईं मिलियो बस आहे, तुंहिंजी थोरी रहमत तुंहिंजी थोरी बरकत वॾो बस आहे, वॾो बस आहे। आही मेहरबान साईं मिलियो ॾस आहे, आही मेहरबान साईं मिलियो ॾस आहे। दोस्तों अचो त इन प्रोग्राम खे अॻिते वधायूं ऐं ॿुधूं
टीम MRSB खे। मां मुस्कान चांदवानी मां पंहिंजो मास्टर रंजन सिंधु भवन जो एक्सपीरियंस थी शेयर कयां। अंकल मोहनदास ऐं संगीता दीदी हिननि सां असांजो ॾाढो सुठो फैमिली रिलेशन घणनि ई सालनि खां आहे। जीअं त मास्टर रंजन सिंधु भवन तयार थी वियो उते प्रोग्राम थियण लॻा। असां बि हुननि प्रोग्रामनि में वञणु चालू कयो ऐं असांखे उहे सिंधी प्रोग्राम ॾाढा वणण लॻा ऐं असां उन में इन्वॉल्व थी वियासीं। आस्ते आस्ते उते ॿियूं बि एक्टिविटीज़ चालू थी वयूं, जीअं त कुकिंग कॉम्पिटिशन, योगा क्लासेस, सुखमनीअ पाठ, बहिराणो। इन्हनि में मूंखे वधीक मज़ो अचणु लॻो ऐं मां एक्टिवली हुन में पार्टिसिपेट थी वियसि। असांजी 10-12 ॼणनि जी टीम आहे जेके घणा ई सुठा सिंधी प्रोग्राम कंदा आहिनि। जीअं त असां सिंधी ॾिण वार मल्हाईंदा आहियूं ऐं प्रीति भोजन बि कंदा आहियूं। मां ॾाढी भाग्यनि वारी आहियां कि मां सभिनि प्रोग्रामनि जो जीअं त सुखमनीअ पाठ, स्टोरी टेलिंग कॉम्पिटिशन, बहिराणा, समर कैम्प, ओवरऑल सभिनि जी रजिस्ट्रेशन जो संगीता दीदीअ मुंहिंजे मथां विश्वास कयो ऐं मां सभिनि प्रोग्रामनि जी रजिस्ट्रेशन पंहिंजे दिलि सां कई। इहो कमु मूंखे ॾाढो वणियो ऐं इहो कमु मां पंहिंजे दिलि सां कंदी आहियां। मुंहिंजे हिन कम जी सराहना सभिनि खे वणी ऐं मूंखे हिन कम लाइ सिंधु यूथ सर्कल मां ट्रॉफी बि मिली। पोइ मूंखे मास्टर रंजन सिंधु भवन में बि चङी ट्रॉफियूं मिलियूं आहिनि ऐं मूंखे सिंधी डांस परफॉर्मेंस करण जो बि मौक़ो मिलियो ऐं तमामु सुहिणे नमूने सां असां सभु प्रोग्राम चङी तरह कंदा आहियूं ऐं मूंखे समर कैम्प में बेस्ट आउट ऑफ वेस्ट सेखारण जो ॿारनि खे मौक़ो बि मिलियो। मुंहिंजो सॼो परिवार मास्टर रंजन सिंधु भवन सां जुड़ियल आहे ऐं मां ख़ुशनसीब आहियां, फ़ख़ुरु महसूस कंदी आहियां कि असांखे सिंधियत जी सेवा करण जो मौक़ो मिलियो आहे। जय झूलेलाल। मास्टर रंजन सिंधु भवन जूं एक्टिविटीज़ बेमिसाल आहिनि, मतिलबु ॾाढी मज़ेदार। समर कैम्प त ख़ासि करे मुंहिंजी फेवरेट। ॾाढो मज़ो ईंदो आहे हुन समर कैम्प में। 15 ॾींहंनि जी समर कैम्प में असांखे ॿारनि खे सिंधी लिखणु, पढ़णु, ॻाल्हाइणु सभु सेखारिणो हूंदो आहे। उहो सुठे खां सुठे नमूने असां 15 ॾींहंनि में करे सघूं, इन जे लाइ 3-4 महीना अॻु में खां असां सभु टीचर्स तयारीअ में लॻी वेंदा आहियूं। घटि में घटि 30 खनि मीटिंग्स थींदियूं आहिनि ऐं संगीता दीदी असांखे चङी तरह गाइड कंदा आहिनि कि जीअं सुठे नमूने ॿार सिंधी सिखी सघनि। उन्हनि खे अट्रैक्ट करण जे लाइ असां उन्हनि खे सिंधी सिखाइण सां गॾु गॾु काफ़ी ॻाल्हियूं ॿियूं बि, जीअं बेस्ट आउट ऑफ वेस्ट, डांस, ड्रॉइंग, इहे एक्टिविटीज़ पिणु कराईंदा आहियूं। जनरल नॉलेज बि सेखारींदा आहियूं। हाणे इन्हनि ॻाल्हियुनि सां ॿारनि खे थोरो इंट्रस्ट वधीक लॻंदो आहे सिंधी सिखण तरफ़। आख़िरी ॾींहं ते हिकु प्रोग्राम रखंदा आहियूं जंहिंमें ॿारनि जे लाइ काफ़ी एक्टिविटीज़ हूंदियूं आहिनि, जंहिंजी तयारी असां उते ई कराईंदा आहियूं। जीअं कि सिंधी लोकगीतनि ते नृत्य करणु, सिंधीअ में बैत चवणु, सिंधी ॿोलीअ में कोई गीत चवणु, ॻाइणु, या फैंसी ड्रेस कॉम्पिटिशन रखंदा आहियूं जंहिंमें हू सिंधीअ में डायलॉग्स चवनि पंहिंजा। इन बहाने पोइ ॿार सिंधी ॻाल्हाईंदा आहिनि ऐं उन्हनि जे लाइ जाम सुठा प्राइज़िस पिणु रखंदा आहियूं असां, त जीअं ॿारनि खे थोरी लालच थिए, प्राइज़िस जी अट्रैक्शन हूंदी आहे ऐं इन करे हू वधीक महिनत कंदा आहिनि सिंधी सिखण सां। इन करे ॿार त ख़ुशि हूंदा आहिनि, उन्हनि जा पेरेंट्स बि ख़ुशि हूंदा आहिनि ऐं असां बि ॾाढो बेहदि इंजॉय कंदा आहियूं। जनरल नॉलेज जा अलॻि अलॻि क्वेश्चन्स ॾींदा आहियूं ॿारनि खे। ॿार मज़े सां उहो सिखंदा आहिनि सभु कुझु। तंहिंखां पोइ जॾहिं लास्ट डे फंक्शन पूरो थी वेंदो आहे, उनखां नेक्स्ट डे ते हिकु पिकनिक रखंदा आहियूं ऐं पिकनिक में ॿारनि खे बढ़िया मज़ेदार सिंधी रांदियूं बि सेखारींदा आहियूं। टिप गोड़ी, सट कुट, टिकरी, घणियूं जेके असां पंहिंजे नंढपण में रांदियूं कयूं आहिनि, डीटी ॾकर वग़ैरह, जंहिंजो मज़ो पिणु ॿार वठी सघंदा आहिनि। कटे सटे 15 ॾींहं ॾाढा मौज सां गुज़रंदा आहिनि समर कैम्प में ऐं उनखां पोइ
कारकतन में असां हुते 108 महासुखमनीअ जो आयोजन पिणु थींदो आहे, जंहिंजो बि ॾाढो मौज मचंदी आहे। सुखमनी करण जे लाइ हिकु ग्रुप ईंदो आहे जेके सुखमनी बिल्कुलु सुठे नमूने कंदा आहिनि, भॼन भाव थींदो आहे, हाल जा वाइब्रेशन सुठा थींदा आहिनि, कटे सटे ॾाढी मौज मचंदी आहे। मास्टर रांजन सिंधु भवन में जेके बि प्रोग्राम थींदा आहिनि, जीअं की सिंधी फूड फेस्टिवल, हर कंहिं प्रोग्राम में संगीता दीदी पंहिंजो एॾो सुठो गाइडेंस ॾींदा आहिनि ऐं असां हुनखे जाम सुठे नमूने करे सघंदा आहियूं ऐं मौज में माणे सघंदा आहियूं। जेके पार्टिसिपेंट्स हूंदा आहिनि उहे बि ऐं जेके ऑर्गेनाइज़ कंदा आहिनि टीचर्स वग़ैरह जेके, उहे सभु ॾाढी मौज सां ख़ुशीअ सां इहे प्रोग्राम्स जो मज़ो वठी सघंदा आहियूं। मां जाम ख़ुशि नसीब आहियां कि मूंखे बाबा जी वर्सीअ ते मास्टर रांजन सिंधु भवन में परफॉर्म करण जो मौक़ो मिलियो आहे ऐं सभिनि खे पसंदि बि आयो आहे। अचो त ॾिसूं उहो परफॉर्मेंस वरी खां। जय झूलेलाल, मुंहिंजो नालो जिलिका जितेंद्र वलेचा आहे। मां बैंगलोर मां आई आहियां। अॼु असांजे बाबा मास्टर रांजन जी वर्सी आहे। तव्हां अचो त तव्हांजे साम्हूं प्रोग्राम पेश कयूं था। वॾे वक़्त ताड़ियूं ज़रूरु वॼाइजो। जय झूलेलाल। मां कीर्ति प्रदीप रूपाणीअ जे तरफ़ां तव्हां सभिनी खे जय झूलेलाल। मुंहिंजा पिता श्री प्रदीप हरिराम रूपाणी हिकु दफ़े डॉक्टर दयाल आशा सां गॾु मास्टर रांजन सिंधु भवन जे महूरत ते विया हुआ। उन ई ॾींहुं संगीता सुखमणी दीदीअ जे किताब जो महूरत पिणु हुयो, जंहिंजो नालो आहे प्रेम तेजा रूप अने। उन ॾींहुं संगीता दीदीअ खे मुंहिंजो सिंधीअ में एमफिल हुजण जी ख़बर पई ऐं उन मूंखे पंहिंजे हिकु प्रोग्राम में मुख्य महिमान तौरु घुरायो ऐं मुंहिंजो सम्मान पिणु कयो। मां उन ई ॾींहं खां मास्टर रांजन सिंधु भवन सां एज़ अ मेंबर तौरु जुड़ी वयसि। हिकु दफ़े असां सभिनी मेंबरनि मिली करे हिकु सिंधी समर कैम्प ऑर्गेनाइज़ करण जो वीचार रखियो ऐं उहो ॾाढो कामयाबु पिणु वियो, छो त उन समर कैम्प में असां सिंधी ॿारनि खे न सिर्फ़ु सिंधी कल्चर, सिंधी खाधो पीतो, पर सिंधी ॿोली पढ़ाइण जो बि प्रोग्राम रखियो हो। उन समर कैम्प में सिंधी ॿारनि ख़ूब लाभ वरितो, न सिर्फ़ु नंढनि ॿारनि पर उन्हनि सां गॾु वॾनि बि सिंधी समर कैम्प जो लाभ वरितो। उन में सिंधी ॿोली
पिणु सेखारी वई, जंहिंजो कार्य मुंहिंजे मथां सौंपियो वियो हो। मां सिंधी टीचर तौरु सभिनी खे सिंधी, देवनागरी ऐं अरबी ॿई पढ़ाई। मूंखे अॼु बि यादि आहे त हिकु नंढो ॿारु जेको सिंधी अरबी पढ़ण में चाह रखी रहियो हो। असां उहो समर कैम्प ॾाढो कामयाबीअ सां पूरो कयोसीं। ईअं त घणा ई सिंधी कार्य उन मास्टर रामचंद सिंधु भवन तरफ़ां रखिया विया आहिनि, पर उन जी लिस्ट तमामु लंबी आहे। जीअं त हाणे मां उल्हासनगर खां 2-3 सालनि खां ॿाहिरि रहंदी आहियां, पर तॾहिं बि मास्टर रामचंद सिंधु भवन खां ओतिरी ई जुड़ियल आहियां। ऐं अॼु जे हिन कोरोना काल में बि संगीता दीदी पुठिते न रही आहे। केतिरा ई सिंधी कल्चरल प्रोग्राम रखिया आहिनि हर आर्तवार ते, जेके यूट्यूब चैनल ते पिणु हलाया वेंदा आहिनि। असां सभई उन में भाग बि वठंदा आहियूं। मूंखे उमेद आहे त संगीता दीदी अॻियां बि मास्टर रांझन तरफ़ां केतिरा ई कार्य रखंदी ऐं उहे कामयाब पिणु बणाईंदी। जय झूलेलाल। जय झूलेलाल। मां धनंती नागपाल, मां मास्टर रांझन सिंधु भवन में 5 सालनि खां वेंदी आहियां ऐं उतां जा सिंधी प्रोग्राम मूंखे ॾाढा पसंदि ईंदा आहिनि। अहिड़ीअ तरह उन्हनि सां जुड़ी करे मूंखे कॾहिं कॾहिं ॻाइण जो मौक़ो पिणु मिलंदो आहे ऐं मां उते ॻायो बि आहे। साण साण जॾहिं उन्हनि जा 101 महा बहिराणा उत्सव थियो, जंहिंमें 101 बहिराणा कढिया विया, जंहिंजो बहिराणो सुठो ऐं सुहिणे नमूने सजल हो, तंहिं ते प्राइज़ पिणु रखी वई हुई। मां सॼी राति वेही करे हिक हिक फल ऐं थाल खे लेसियुनि ऐं डायमंड सां सिंगारियो, जेका मुंहिंजी महिनत रंग लाथी ऐं 5 जजनि मुंहिंजे बहिराणे जे थाल खे फर्स्ट प्राइज़ ॾिनी, जेका मुंहिंजे लाइ ॾाढी फ़ख्र जी ॻाल्हि आहे ऐं मां उन कॾहिं न विसारे सघंदमि। साण साण संगीता सुखवाणीअ जी घणनि ई लिखियल स्क्रिप्ट ते मां कॉमेडी एक्ट कया आहिनि ऐं मास्टर रांझन सिंधु भवन में बि कया आहिनि ऐं लॉकडाउन जे पीरियड में यूट्यूब ते कया आहिनि ऐं लाइव बि कया आहिनि, जंहिंजी ॾाढी प्रशंसा थी आहे। ऐं मूंखे ॿिए हंधि बि उनजो प्रोग्राम मिलियो आहे कॉमेडी एक्ट करण जो। साण साण उन्हनि जे ॿारनि जे समर कैंप में मूंखे पंहिंजे पोटीअ सां गॾु परफॉर्म करण जो मौक़ो मिलियो ऐं फूड फेस्टिवल में सिंधी खाधो रखी करे मां उन में बि भागीदार बणी हुअमि। मूंखे तमामु घणी ख़ुशी आहे त मां मास्टर रांझन सिंधु भवन में सेवाऊं ॾेई रही आहियां ऐं सिंधियत जी जोत जॻाइण में पंहिंजो कंट्रीब्यूशन ॾेई रही आहियां। जय झूलेलाल। समर कैंप में मां फैब्रिक पेंटिंग, हैंडवर्क, हुक कड़ो, काज बटण ऐं रूमाल ठाहिणु सेखारियो हो ऐं इहो सभु सेखारे मूंखे ॾाढो मज़ो ऐं ख़ुशी मिली। दोस्तों, मास्टर रांझन जा गीत त तव्हां घणा ई ॿुधा हूंदा, पर अहिड़ा बि सुहिणा कलाकार आहिनि जे मास्टर रांझन जे मथां गीत लिखिया आहिनि। त अचो त ॿुधूं अहिड़े ई किन कलाकारनि खे। ओ वाजो रांझन यार तो, वाजो रांझन यार तो, वाजो रांझन यार तो, सब सनिवायो ना तो, साईरो चल जे रहमत सा, निर्मल मन तो पातो। वाजो रांझन यार तो, वाजो रांझन यार तो, वाजो रांझन यार तो, सब सनिवायो ना तो, साईरो चल जे रहमत सा, निर्मल मन तो पातो। वाजो रांझन यार तो, वाजो रांझन यार तो। रांझन रांझन पई पुकारा, रांझन मुझो
मन मुंहिंजो किथे हू त वसे पियो जिते किथे हिते वसे हू त हिते वसे पियो जिते किथे ओ मुझे मन में रांझन मुझे दिल में रांझन दिल रांझन रांझन गाए वयो रांझन रंगड़ो नचाए मुझे मन में रांझन मुझे दिल में रांझन दिल रांझन रांझन गाए वयो रांझन रंगड़ो रचाए ओ वयो रांझन रंगड़ो रचाए भक्ति कमाए रो झूलण के मनाए रो कहड़ी बुधाया कहानी कवि राजन हो ज्ञानी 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 कवि राजन हो ज्ञानी भक्ति कमाए रो भक्ति कमाए रो झूलण के मनाए रो कहड़ी बुझाया कहानी कवि राजन हुआ ज्ञानी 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 कवि राजन हुआ ज्ञानी दोहलो वजे तो डम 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 पायल वजे थी छम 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 दोहलो वजे तो डम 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 पायल वजे थी छम छम मुझी दिलड़ी पुकारे रांझन रांझन मुझी दिलड़ी पुकारे रांझन रांझन दोहलो वजे तो डम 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 पायल वजे थी छम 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 दोहलो वजे तो डम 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 पायल वजे थी छम छम मुझी दिलड़ी पुकारे रांझन रांझन मुझी दिलड़ी पुकारे रांझन रांझन मुझी दिलड़ी पुकारे रांझन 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 कदे तुझो दीदार थींदो रांझन कदे तुझो दीदार थींदो वरी मूंखे उहे तुझो प्यार मिलंदो वरी मूंखे उहो तुझो प्यार मिलंदो ढोल वजे तो डम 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 पायल वजे थी छम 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 ढोल वजे तो डम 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 पायल वजे थी छम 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 दिलड़ी पुकारे रांझन रांझन मुझे दिलड़ी पुकारे रांझन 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 ताड़ी रांझन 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 हर को पुकारे रांझन मुंहिंजो कहड़ीअ कुंड रांझन मुंहिंजो कहड़ीअ कुंड रांझन रांझन हर को पुकारे रांझन मुंहिंजो कहड़ीअ कुंड रांझन मुंहिंजो कहड़ीअ कुंड ओ रांझन मुंहिंजो कहड़ीअ कुंड रांझन मुंहिंजो कहड़ीअ कुंड ओ रांझन मुंहिंजो कहड़ीअ कुंड रांझन मुंहिंजो कहड़ीअ कुंड रांझन मुंहिंजो कहड़ीअ कुंड रांझन मुंहिंजो कहड़ीअ कुंड रांझन रांझन हर को पुकारे रांझन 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 मुंहिंजो गीतन में आ रांझन मुंहिंजो गीतन में आ रांझन मुंहिंजो भजनन में आ रांझन मुंहिंजो भजनन में आ रांझन मुंहिंजो गीतन में आ रांझन मुंहिंजो गीतन में आ रांझन मुंहिंजो भजनन में आ रांझन मुंहिंजो भजनन में आ रांझन रांझन हर को पुकारे रांझन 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 जीअं त श्री मोहनदास वलेचा मुंहिंजा जीजाजी आहिनि त मास्टर रांझन खे मां हाणे खां न पर बचपन खां ॿुधंदी आई आहियां। दादा हर साल मास्टर रांझन जूं वर्सियूं लॻाईंदा आहिनि। मां पिणु केतिरनि वर्सियुनि में वई हुअसि, कॾहिं सीता सिंधु भवन में, कॾहिं गोल मैदान रोटरी मिड टाउन में ऐं मास्टर रांझन सिंधु भवन में पिणु। हूअं त मूंखे सिंधियत जी कुझु ख़ासि जानकारी कोन हुई ऐं न ई मां किथे कोई प्रोग्राम्स अटेंड कंदी हुयसि, पर जीअं खां असांजो मास्टर रांझन सिंधु भवन ठहियो आहे ऐं मां उते वञण लॻसि त मूंखे बेहद पॉज़िटिव वाइब्रेशन्स अचण लॻा। पोइ मां पंहिंजी सिस्टर कविता ऐं संगीता दीदी सां गॾु केतिरा ई परफॉर्मेंस कया ऐं एंकरिंग पिणु कई। न सिर्फ़ एतिरो
पर केतिरनि ई वॾनि प्रोजेक्ट्स ते पिणु गॾु कमु कयो, जीअं कि एलोकेशन कॉम्पिटिशन, बहिराना साहिब, फेस्टिवल सेलिब्रेशन ऐं ॿिया बि केतिरा ई। मास्टर रांजन सिंधु भवन में नवनि कलाकारनि खे अॻियां करण जी ॻाल्हि ऐं सिदनीयत खे वधाइण जी ॻाल्हि मुंहिंजे दिलि खे छुई वई। ऐं हिकु ॿी ॻाल्हि मां उते ॾिठी त जेके असांजा मिट माइट दोस्त केतिरनि ई टाइम खां हिक ॿिए सां असां न मिलिया हुयासीं, रांजन भवन में उन्हनि सभिनी सां पिणु मुलाक़ात थिए पई, जेका तमामु ख़ुशीअ जी ॻाल्हि हुई। मां पंहिंजे परिवार में मास्टर रांजन जे बारे में केतिरो ई कुझु ॿुधंदी आई आहियां। अहिड़े महान कवि सूफ़ी मास्टर रांजन साहिब खे मुंहिंजो दिल सां प्रणाम। जय झूलेलाल। मां रीटा कैलाश वछानी मास्टर रांजन सिंधु भवन सां करीब 6 सालनि सां जुड़ियल आहियां। जीअं भवन ठहियो त मां कुकिंग कॉम्पिटिशन में भाग वरितो हो ऐं योगा क्लासिस बि जॉइन कयो हो। हिते हर महीने जे 3 आर्तवार ते म्यूज़िकल धमाको थींदो आहे, उहो मां ज़रूरु अटेंड कंदी हुअसि। पेंटिंग मुंहिंजो पैशन आहे। मास्टर रांजन सिंधु भवन जे ॿारनि जे समर कैम्प में मां पेंटिंग सेखारी हुई, ड्राइंग बि सेखारी हुई। हिते 100 में ॿार भाग वठंदा हुआ। हिते ॿारनि जी जाम ॿियूं बि कॉम्पिटिशन थींदी रहंदियूं आहिनि, जीअं त स्टोरी टेलिंग कॉम्पिटिशन, एलोकेशन कॉम्पिटिशन, ड्राइंग कॉम्पिटिशन, फैंसी ड्रेस कॉम्पिटिशन ऐं ॿियूं बि जाम। सभिनीनि ॿारनि खे मां जाम सुठे नमूने डिसिप्लिन में रखंदी हुअसि, छो जो मां 37 सालनि खां टीचर रही चुकी आहियां। मूंखे ॿार जाम वणंदा आहिनि। सभिनीनि ॿारनि खे मां मस्ती में रांदि कराए विंदराए रखंदी हुअसि। मास्टर रांजन सिंधु भवन में ॿियूं बि जाम एक्टिविटीज़ थियूं आहिनि, जंहिंमें मां एक्टिवली पार्ट वरितो आहे, जीअं त बहिरानो साहिब, सुखमनी पाठ, सत्यनारायण पूजा, फ्रेंडशिप डे सेलिब्रेशन, सिंधी फूड फेस्टिवल, नवरात्रि सेलिब्रेशन, डांस, कॉमेडी स्टिक्स ऐं जाम ईअं त सभु प्रोग्राम असां मास्टर रांजन सिंधु भवन में जाम सुहिणे नमूने मल्हाईंदा आहियूं ऐं सिंधी ॾिण वार बि सुठे नमूने मल्हाईंदा आहियूं। सभु मेंबर्स गॾिजी करे जाम दफ़ा प्रीति भोजन बि कंदा आहियूं। अरे हा, हाणे मां न्यूयॉर्क में रही करे बि कॉमेडी स्किट्स कयूं आहिनि, जेको तव्हां यूट्यूब ते ॾिसी था सघो। तव्हां यूट्यूब चैनल मास्टर रांजन जो सब्सक्राइब कयो ई हूंदो, न त जल्दी सां सब्सक्राइब करे छॾियो। मूंखे ख़ुशी आहे त अॻियां बि असां मास्टर रांजन सिंधु भवन में सोशल, कल्चरल ऐं ॿारनि जा ॿिया जाम प्रोग्राम कंदा रहंदासीं। दोस्तों, उम्मीद थी कयां त तव्हांखे असांजो इहो प्रोग्राम बि बेहद पसंदि ईंदो हूंदो। मास्टर रांजन सिंधु भवन यूट्यूब चैनल तव्हां ज़रूरु सब्सक्राइब कयो हूंदो। अगरि न कयो हूंदो त प्लीज़ सब्सक्राइब करो ऐं असांजो हौसलो वधाइजो। जय झूलेलाल। मुंहिंजो नालो रितिका बत्रा आहे ऐं मां होली फैमिली कॉन्वेंट हाई स्कूल में पढ़ंदी आहियां। अॼु मां तव्हां सभिनि खे ॿुधाईंदमि कि कीअं मां MRSP जॉइन कयो ऐं कीअं मुंहिंजो हिसा बणी वियो। 2016 जी ॻाल्हि आहे, जंहिं महिल मूंखे पंहिंजे दोस्त ॿुधायईं कि हेॾी ॾाढी सुठी समर कैम्प लॻी आहे ऐं मां बि हिन जे बारे में जाम ॿुधो हुयो। मां वञी करे पंहिंजो नालो रजिस्टर करायो ऐं होॾे ड्रॉइंग ऐं फैब्रिक पेंटिंग सिखी। होॾे आर्ट ऑफ लिविंग जा सेशन बि हूंदा हुया ऐं पॉजिटिविटी ते रमेश नानकानी जी असांखे जाम सुठा सेशन ॾींदा हुआ। पोइ 2017 में होॾे वरी समर कैम्प लॻी, जिते असांखे सिंधी पोइट्री, सिंधी पढ़ण लिखण सेखारियो वियो। पहिरियों असांखे सिंधी पढ़ण लिखण जो एॾो शौक़ु न हूंदो हुयो, पर संगीता दीदी असांखे एॾो सुठो एनकरेज कयो कि असांखे जाम मज़ो अची वियो ऐं सिंधी पढ़ण लिखण जे लाइ इंट्रस्ट अची वियो। बेस्ट आउट ऑफ वेस्ट जा सेशन बि हूंदा हुया। हुन साल बेस्ट स्टूडेंट ऑफ द ईयर जो अवॉर्ड बि जीतो हुयो। मां MRSP ते रेगुलर परफॉर्मेंस बि करदी हुयमि, जीअं अलाए जे छा में राज़िया, मोर तो थिले ऐं हिकु सिंधी ड्रामो जेको ॾाढो फेमस नालो आहे, जिन जो नालो आहे सिंधी अम्मा। मां हुन में बि पार्ट वरितो हुयो।
उते पर्सन डेवलपमेंट जा सेशन बि हूंदा हुया ऐं होॾे क्विज़ बि हूंदी हुई। असांखे मास्टर रांझन ऐं भॻवान झूलेलाल जे बारे में जाम कुझु सिखण जो मौक़ो मिलियो। उनजे ई मथां असांखो क्विज़ पुछी वेंदी हुई ऐं असांखे उनजे प्राइज़ बि मिलंदा हुया। हर साल जे एंड में होॾे सिंधी कार्निवल फेस्टिवल बि लॻंदो हुयो जिते असां मॉडलिंग, फैंसी ड्रेस, डांसिंग, ड्रामा हे सभु जा कॉम्पिटिशन हूंदा हुया। उते सिंधी फूड फेस्टिवल बि हूंदो हुयो जिते असांखे सिंधी खाधनि जे बारे में जाम कुझु सिखण जो मौक़ो बि मिलियो हुयो। अॼु मां पंहिंजो मास्टर रांझन सिंधु भवन में पंहिंजो एक्सपीरियंस शेयर करे रही आहियां। मास्टर रांझन फैमिली ऐं मुंहिंजी फैमिली असां ॾाढा सुठा फैमिली फ्रेंड्स आहियूं। सो बीइंग फैमिली फ्रेंड्स, मास्टर रांझन सिंधु भवन जॾहिं ठहियो हुयो असां हुते वियासीं ऐं असांखे हुते ॾाढो मज़ो आयो हुयो। मास्टर रांझन सिंधु भवन ठहण खां जल्द पोइ हुते सिंधी प्रोग्राम्स बि थियण लॻा, हुते योगा क्लासेस बि शुरू थी विया ऐं ॿियूं कॉम्पिटिशन्स बि रखियूं वयूं हुयूं। हुन जी जेका पहिरीं कॉम्पिटिशन हुई उहा कुकिंग कॉम्पिटिशन हुई जंहिंमें मां बि पार्टिसिपेट कयो हुयो ऐं मां कपकेक्स ठाहिया हुया। मूंखे फर्स्ट प्राइज़ पिणु मिलियो हुयो। जजिस बि ॾाढा सुठा हुया। पोइ इहो सिलसिलो हलंदो रहियो ऐं जॾहिं बि जेकी बि कॉम्पिटिशन्स हूंदी हुई मां पार्टिसिपेट कंदी हुयसि। जीअं स्टोरी टेलिंग कॉम्पिटिशन या ॿी कहिड़ी बि कॉम्पिटिशन हूंदी हुई मां पार्टिसिपेट कंदी रहंदी हुयसि। जॾहिं बि मास्टर रांझन सिंधु भवन में समर कैंप्स लॻंदा हुया मां उहे समर कैंप्स ज़रूरु अटेंड कंदी हुयसि। हुन समर कैंप्स खां थ्रू मां जाम कुझु सिखियो आहे। जीअं त प्रोजेक्टर्स जे ज़रिए झूलेलाल साईं जे बारे में ऐं बहिराणे जे बारे में, बहिराणो कीअं अटे सां ठाहिबो आहे उहो सेखारियो वियो असांखे। चेटीचंड जे बारे में सेखारियो वियो, चेटीचंड छो मल्हाईंदा आहियूं हुन जे बारे में सेखारियो वियो ऐं सिंधी ॾिण वारनि जे बारे में सेखारियो वियो असांखे। ॿियो पेंटिंग, पॉट पेंटिंग, फैब्रिक पेंटिंग, बेस्ट आउट ऑफ वेस्ट ऐं हुक कड़ा टाकणु सेखारियो वियो असांखे। सिंधी लिखणु पढ़णु बि सेखारियो वियो असांखे हुते। ऐं पर्सनैलिटी डेवलपमेंट ते लेक्चर्स बि हूंदा हुया जीअं आर्ट ऑफ लिविंग जा लेक्चर्स ऐं पॉजिटिविटी ते लेक्चर्स थींदा हुया। ॿियो मूंखे उहो बिल्कुलु न विसरंदो आहे जॾहिं असांजे उल्हासनगर जा बेस्ट डॉक्टर्स समर कैंप्स में अची करे असांखे पर्सनल हाइजीन ऐं दंदनि जी केयर कीअं कजे उहो सेखारियो वियो असांखे हुते समर कैंप्स में। मास्टर रांझन सिंधु भवन में मूंखे घणा ई सिंधी म्यूज़िक थर्ड संडे ते सिंधी म्यूज़िकल धमाकनि ते मूंखे सोलो डांस परफॉर्मेंस ऐं ग्रुप डांस परफॉर्मेंस करण जो मौक़ो बि मिलियो आहे ऐं मां घणा ई दफ़ा पंहिंजी मम्मी सां बि ग्रुप डांस परफॉर्मेंसिस कई आहे। मास्टर रांझन सिंधु भवन में सिंधी मेला बि लॻंदा आहिनि जिते हर साल कुझु नई थीम्स हूंदी आहे ऐं असांखे उन मेले में पंहिंजे पेरेंट्स या ग्रैंड पेरेंट्स सां कुझु परफॉर्मेंस करण जो मौक़ो बि मिलंदो आहे। त मां पंहिंजी दादी सां हिकु दफ़ो हिकु स्किट परफॉर्मेंस ॾिनी हुई। पोइ हुननि मेले में फूड फेस्टिवल्स बि थींदा आहिनि ऐं हुन फूड फेस्टिवल्स में हर साल कुझु थीम्स बि हूंदी आहे ऐं हिकु साल नो गैस कुकिंग थीम बि हुई। ऐं हिननि फूड फेस्टिवल्स में असां निज सिंधी रोटी ठाहींदा आहियूं ऐं असां फ्रेंड्स पाण में मिली करे चिट्स जे ज़रिए ग्रुप्स ठाहींदा आहियूं ऐं पेरेंट्स जी मदद सां उहे सिंधी खाधा ठाहींदा आहियूं। ऐं मूंखे यादि आहे मां हिकु दफ़ो दाल सैंडविच ठाही हुई ऐं नो गैस कुकिंग थीम में मां मिठो ऐं तिखो मोनाकोस ठाहिया हुया। त मां पंहिंजो मास्टर रांझन सिंधु भवन में पंहिंजो टैलेंट ॾेखारियो आहे ऐं मूंखे ॾाढो वणंदो आहे मास्टर रांझन सिंधु भवन छो जो हुते मां ॾाढियूं ट्रॉफीज़ बि जीतियूं आहिनि, कैश प्राइज़िस बि जीतियूं आहिनि ऐं सभिनीनि खे मुंहिंजो परफॉर्मेंस वणंदा बि आहिनि ऐं मां ॾाढी ख़ुशनसीब आहियां जो मां मास्टर रांझन सिंधु भवन सां जुड़ियल आहियां ऐं हमेशह जुड़ियल रहां। बाबा जो जग प्रसिद्ध गीत अलाइजे शामे राज़िया। अचो त ॾिसूं सिंध जा फनकार हिन खे कहिड़ी सुहिणी तरह ॻाए रहिया आहिनि। अलाइजे शामे राज़िया।
छा मेरा दिया अलाए जे कहसा राजिया अलाए जे छा मेरा दिया अलाए जे कहसा राजिया कोई राजा कोई फकीर बाजीगर जी बाजिया कोई राजा कोई फकीर बाजीगर जी बाजिया अलाए जे छा मेरा दिया अलाए जे कहसा राजिया अलाए जे छा मेरा दिया अलाए जे कहसा राजिया ओ तो वहां कर तू तकबर छड़ कर निवड़त सरे सरे ओ वहां कर तू तकबर छड़ कर निवड़त सरे सरे यारी रख तू रांझन साज को दम दम कदर करे अले दे छा मेरा दिया अले दे किसा राजिया अले दे छा मेरा दिया अले दे किसा राजिया कोई राजा कोई फकीर बाजी करती बाजिया कोई राजा कोई फकीर बाजी करती बाजिया अले दे छा मेरा दिया अले दे किसा राजिया अले दे छा मेरा दिया अले दे किसा राजिया कोई राजा कोई फकीर बाजी करती बाजिया कोई राजा कोई फकीर बाजी करती बाजिया अले दे छा मेरा दिया अले दे किसा राजिया अले दे छा मेरा दिया अले दे किसा राजिया तो बहकर तो तकबर छड़ कर निवड़त सरे सरे तो बहकर तो तकबर छड़ कर निवड़त सरे सरे यारी रख तू रांझल सा यारी रख तू रांझल सा कम कम कदर करे अलाए दे छा मेरा दिया अलाए दे कैसा राजिया अलाए दे छा मेरा दिया अलाए दे कैसा राजिया ओ राजा को फकीर बाजी करती बाजिया राजा को फकीर ओ राजा को फकीर ओ राजा को फकीर बाजी करती बाजिया अलाए दे छा मेरा दिया अलाए दे कैसा राजिया अलाए दे छा मेरा दिया अलाए दे कैसा राजिया अलाए दे छा मेरा दिया अलाए दे कैसा राजिया छा मेरा दिया अलाए दे कैसा राजिया जय झूलेलाल अॼु मूंखे तमामु ख़ुशी आहे त मूंखे मास्टर रांझन सिंधु भवन जे बारे में ॿुधाइण जो कुझु मौक़ो मिलियो आहे मास्टर रांझन सिंधु भवन हिकु सिंधी सभ्यतिक केंद्र आहे इन सभ्यतिक केंद्र में घणा ई प्रोग्राम थींदा आहिनि मुंहिंजी मुलाक़ात मास्टर रांझन सिंधु भवन में हिकु म्यूज़िकल धमाके जे प्रोग्राम में थी हुई ही मास्टर रांझन सिंधु भवन इहो हिकु अहिड़ो ज़रियो आहे जेको ॿारनि खे सिंधियत जे लाइ एॾो इनकरेज करे रहियो आहे ऐं इन जी जेकी एंटायर टीम आहे उहा ॾींहं राति महिनत करे रही आहे सिंधियत खे वधाइण जे लाइ हिते केतिरा ई प्रोग्राम थींदा आहिनि जीअं त स्टोरी टेलिंग कॉम्पिटिशन इहा स्टोरी टेलिंग कॉम्पिटिशन उल्हासनगर जे सभिनी स्कूलनि मां थी हुई हिते केतिरा ई ॿारनि भाॻ वरितो ऐं घणा ई इनाम खटे विया ऐं असांजे इन भवन में समर कैम्प्स थियूं हुयूं फूड फेस्टिवल्स थिया हुया ग्रैंड पेरेंट्स सां गॾु एक्ट थियो हुयो रैंप वॉक थियो ऐं केतिरा ई हिते मनोरंजन प्रोग्राम थींदा रहंदा आहिनि
मुंहिंजी गुड़िया ऐं मुंहिंजे निराणनि जी गुड़िया हिते हर हिकु प्रोग्राम में भाग वठंदियूं आहिनि ऐं केतिरा ई इनाम खटे ईंदियूं आहिनि, जीअं त ट्रॉफियुनि जे रूप में, कॾहिं कैश प्राइज़िस बि मिलंदियूं आहिनि, गिफ्ट आइटम्स मिलंदा आहिनि, गिफ्ट वाउचर्स मिलंदा आहिनि, कुझु न कुझु ॿारनि खे इंकरेज करण लाइ को न को प्राइज़ मिलियो ई वेंदो आहे, कोई बि ॿार हितां नाराज़ थी न वेंदो आहे। ऐं मारस भवन में असांजे 108 सुखमणीअ जा पाठ बि थिया आहिनि ऐं असांजे झूलण साईंअ जा बहिराणा बि ॿारनि खे सेखारिया विया आहिनि। ॿारनि बहिराणा ठाहिया, गॾोगॾु उन्हनि जे मैटन बि ठाहिया ऐं हीउ प्रोग्राम असांजो दमादम वियो हुयो। मां मास्टर रंजन जी एंटायर टीम जी शुक्रगुज़ार आहियां कि हिन पैंडेमिक टाइम में बि हू ऑनलाइन प्रोग्राम ऑर्गेनाइज करे घर वेठे ॿारनि खे ऐं उन्हनि जे मैटनि खे इंकरेज करे रहिया आहिनि ऐं प्रोग्राम ॾेखारे रहिया आहिनि। मां हिन एंटायर टीम जी मदद बि कंदी आहियां, कॾहिं न कहिड़े रूप में, जीअं त रजिस्ट्रेशन काउंटर ते ॿारनि खे संभराइण में, डिसिप्लिन में, कॾहिं वॉलेंटरी थी करे ऐं कॾहिं प्रोग्रामनि में पार्ट वठी उन्हनि जो आनंद बि वठंदी आहियां प्रोग्राम में। मास्टर रंजन सिंधु भवन हिकु अहिड़ो भवन जेको मिट्टी पत्थर सीमेंट जो न ठहियल आहे, असांजे दिलनि जो ठहियल आहे। उन में ख़ुदि मास्टर रंजन साक्षात अची हर प्रोग्राम कनि था, न त असां में कहिड़ी ताक़त जो इहे मेला मलाखड़ा वञनि ऐं हर दफ़े लॻाईंदा रहूं। हर इंसान, उहो कलाकार हुजे या ऑडियंस हुजे, जॾहिं मास्टर रंजन सिंधु भवन में पैर रखंदो आहे त हर कलाकार ईअं भाईंदो आहे त उते ॾाढा पॉज़िटिव वाइब्रेशन्स आहिनि। हर कलाकार खे लॻंदो आहे उन्हनि खे उते ॿुधण लाइ ॿुधंदड़ था अचनि पिया। अहिड़ा सिंधी शैदाई ईंदा आहिनि जिन खे उते पंहिंजाइप महसूसु थींदी आहे। मास्टर रंजन सिंधु भवन हिकु अहिड़ो सभ्यतिक केंद्र आहे जेको सिंधियत जे हर पहलूअ खे छुहे थो। पोइ सिंधी गीत संगीत हुजे, कविताऊं हुजनि, ॿारनि जा कॉम्पिटिशन्स हुजनि, ॾिण वार हुजनि, सुखमनी साहिब हुजे, बहिराणा साहिब हुजनि, वर्सियूं हुजनि, सिंधी मेला हुजनि, हर का ॻाल्हि मास्टर रंजन सिंधु भवन में थिए थी ऐं माण्हुनि खे इंतज़ारु रहंदो आहे हितां जे प्रोग्रामनि जो। मास्टर रंजन सिंधु भवन जॾहिं खुलियो, एॾो सवलो न हुयो मास्टर रंजन सिंधु भवन खे अकेले सिर हलाइण। मां सैल्यूट थी कयां श्री मोहनदास वलेचा खे, जिन हिकु सुपात्र जो रोल बख़ूबी निभायो आहे। असां सभिनी सिंधियुनि जे पारां मां उन्हनि खे नमन थी कयां जिन इहो सुहिणो क़दम खयो मास्टर रंजन सिंधु भवन ठहिराइण जो। तमामु घटि अहिड़ा औलाद आहे जेके पंहिंजे वॾड़नि लाइ इहो कनि था। श्री मोहनदास वलेचा हिकु अहिड़ो मिसाल आहे जंहिंखे अखरनि में बयानु करणु नामुमकिन आहे। सच में शाबस आहे। मास्टर रंजन सिंधु भवन जॾहिं खुलियो तॾहिं खां इन हाल जा अहिड़ा सुहिणा वाइब्रेशन्स आहिनि, अहिड़ा सुहिणा सुहिणा प्रोग्राम्स उते थिया आहिनि। कुकिंग कॉम्पिटिशन हुजे या मेडिकल कैंप हुजे या मेला हुजनि, बहिराणा हुजनि, हर कंहिं प्रोग्राम में पब्लिक अची करे इंजॉय करे थी ऐं तमामु फ़ख़ुर जी ॻाल्हि आहे। हिक खां हिकु धमाको सुपर हिट आहे, हिक खां हिकु धमाको हाउसफुल वियो आहे। इन में मां उल्हासनगर जे जनता जी बि ॾाढी शुक्रगुज़ार आहियां जो उन्हनि अची करे असांखे एॾो साथ ॾिनो आहे, कलाकारनि साथ ॾिनो आहे, राॻींदड़नि साथ ॾिनो आहे, ॻाईंदड़नि साथ ॾिनो आहे ऐं टीम MRS बि उन्हनि बि तमामु घणो साथ ॾिनो आहे। मास्टर रंजन सिंधु भवन जॾहिं खुलियो तॾहिं असां तमामु घणी महिनत कई। मूंखे चङी तरह यादि आहे, मां लॻा सारा 2 साल हिकु हिकु माण्हूअ खे फ़ोन करे, WhatsApp ज़रिए, SMS करे इनवाइट कंदी हुअसि त कंहिंखां विसरी न वञे, 3rd संडे प्रोग्राम आहे। ऐं सच में सभिनी अची असांखे साथ ॾिनो। असां सभिनि जा शुक्रगुज़ार आहियूं। तव्हां सभई सुहिणा सिंधी असांखे साथ न ॾियो आहे त शायदि असां अॼु बि हिन औज ते न पहुचंदा।
ऐं सच में मां ॿुधायां कि मास्टर रांझन सिंधु भवन में जॾहिं पहिरीं मां ॻाल्हाईंदी हुअसि त मूंखे ख़बर न आहे, मूंखे कॾहिं ॻाइणु कोन ईंदो हुयो, पर जॾहिं मां वेंदी हुअसि पेर रखंदी हुअसि त हिकु अलौकिक शक्तिअ जो अहसासु थींदो आहे मूंखे। ऐं मां सिर्फ़ु बाबा जी मूर्तीअ में नियारे हथ जोड़े चवंदी आहियां, बाबा तूं संभालिजे। अॼु ताईं उहो बाबा पाण संभालींदो आहे। असां में कहिड़ी ताक़त, असां कुझु कयूं। इहे वॾड़नि जो आशीर्वाद आहे। उहे अची पाण बीहनि था त कमु थिए थो। सभिनी खे महसूसु थींदो आहे कि उहो रांझनी आहे जेको सभु कराए थो। मां त सिर्फ़ु हिकु ज़रियो आहियां। चवंदा आहिनि न, करे कोई पर कंहिंजे ज़रिए सां करो। करण वारो उहो पाण आहे। असांखे सिर्फ़ु हिकु ज़रियो ठाहे थो। मां सच में ख़ुशकिस्मत आहियां जो मुंहिंजे बाबा मूं में कुझु ॾिठो ऐं मूंखे इन जो ज़रियो ठाहियो। मूंखे माइक पकड़ण बि न ईंदो हुयो। मां कीअं ॻाल्हायो जो अॼु मूंखे वॾनि प्रोग्रामनि ते इन्विटेशन हूंदो आहे एंकरिंग करण जो। मां शुक्रगुज़ार आहियां पंहिंजे बाबा जी। मूंखे ॻाइणु न ईंदो, मां ॻाइण जी काई शिक्षा बि कोन वरिती आहे, पर उहो बाबा आहे जेको मुंहिंजे अंदर में वेही मूंसां ॻाल्हाईंदो आहे। बसि मां जेको ॻाईंदी आहियां अखि बूटे हुन बाबा लाइ ॻाईंदी आहियां। पोइ कीअं तव्हां सभिनी खे वणंदो आहे, मां सभिनी जी शुक्रगुज़ार आहियां। हिकु दफ़ो वरी मां तव्हां सभिनी दर्शकनि जी, टीम MRSD जी ऐं सभिनी शुभ चिंतकनि जी, कलाकारनि जी, साजींदड़नि जी, सभिनी जी शुक्रगुज़ार आहियां। तव्हां असांखे एॾो साथ ॾिनो आहे। मास्टर रांझन जी ब्लेसिंग्स तव्हां सभिनी मथां रहंदी। सभई सिंधी ख़ुशि रहो, शाद रहो, आबाद रहो। जय झूलेलाल। सदाई आबाद रहो, जिते हो जो चल शाद रहो। सदाई आबाद रहो, जिते हो जो चल शाद रहो। जिते हो जो चल शाद रहो, शाद रहो, आबाद रहो। जिते हो जो चल शाद रहो, शाद रहो, आबाद रहो। सिंधी सदाई आबाद रहो, जिते हो जो चल शाद रहो। प्यार सां सबके पंहिंजो बणायो, क़ौम पंहिंजीअ जो शान वधायो। हो प्यार सां सबके पंहिंजो बणायो, क़ौम पंहिंजीअ जो शान वधायो। वरसियूं ऐं मेला मल्हाईंदा रहो, मल्हाईंदा रहो, मल्हाईंदा रहो, मल्हाईंदा रहो। सिंधी सदाई आबाद रहो, जिते हो जो चल शाद रहो। सिंधी सदाई आबाद रहो, जिते हो जो चल शाद रहो। सुहिणा आयो कुर्ब कमायो, महल ते मुल्क जी इज़त बचायो। हो सुहिणा आयो कुर्ब कमायो, महल ते मुल्क जी इज़त बचायो। देश सां दिलड़ी लगाईंदा रहो, लगाईंदा रहो, लगाईंदा रहो, लगाईंदा रहो। सिंधी सदाई आबाद रहो, जिते हो जो चल शाद रहो। सिंधी सदाई आबाद रहो, जिते हो जो चल शाद रहो।
जात पात जो भेद मिटायो फखुर सां सभई सिंधी सॾायो हो जात पात जो भेद मिटायो फखुर सां सभई सिंधी सॾायो रुठलनि खे प्यारा परचाईंदा रहो परचाईंदा रहो परचाईंदा रहो परचाईंदा रहो सिंधी सदाई आबाद रहो जिते हुजो चल शाद रहो सिंधी सदाई आबाद रहो जिते हुजो चल शाद रहो रांझन जो ही अर्ज़ अगायो मता पंहिंजी ॿोलीअ खे बुलायो हो रांझन जो ही अर्ज़ अगायो मता पंहिंजी ॿोलीअ खे बुलायो सिंधत जी जोत जगाईंदा रहो जगाईंदा रहो जगाईंदा रहो जगाईंदा रहो सिंधी सदाई आबाद रहो जिते हुजो चल शाद रहो जिते हुजो चल शाद रहो शाद रहो